से बाबू प्रश्न करिस आज्ञा चारि जुगर का दिनार का मासे जन्म हिति टिके कहि देबो भगवान सत्य त्रेतया द्वापर जुग कली सत्य जुगरे का दिने का मासे जन्म होय जन्म त्रेतया जुगरे का मासे का दिने जन्म द्वापर जुगरे का मासे का दिने जन्म होय जन्म कली जुगे का मासे का दिने जन्म होय जन्म तारीख मिले पहिले दे तारीख में पहिले देवार কথা सखा तो सुख देव के जेतेबेले परीक्षित पूजा करूछन अरे सुख देव कहउछंती सुन परीक्षण नरपति सुख देव कहउछंती सुन परीक्षण नरपति राधा कृष्ण प्रेम रस राधा कृष्ण प्रेम रस ए कहिबी तो तेरे कहिबी तो ते सखा तो सुखदेव संतुष्ट होकर परीक्षित के कहूछ तोर जदि पुराण ज्ञान सुनबार अछि ती बसी थार मुई कहूती सुनु था हमर आज्ञा मान के आज कहि दउ जनता आगे पुराण चरित्र केनता है सकाल पा बसी तो आज कहि देमी आज जनता शिव पार्वती के ब्रह्म ज्ञान कहूतले सखा सेंता टिके आज्ञा मान के भी देई करी जीवन मां मान के भी देई करी पले जी सखा तो का बोली कर कहूछन हेंता ने रे बेटा गुटे जिनिस जदि गुटे ठाने जदि थापी देकरी पोलाबो दिने हेले से लाई तिरिस आसे जिनिस के देखबार सोर कर सखा सेते लागे कहूचे अरे राधा कृष्ण प्रेम रस ए कहिबी तो तेरे कहिबी तो ते এইটা হরি বংশ গ্রন্থর কথা এইটা ভাগবত তত্ত্বর কথা सखा आज्ञा पत्र तुम गुरुर परिचय टिके दियो सखा मोर गाँ कहि देमी आर मोर परिचय कहि देमी आर गुरु मोर टई ओटे शंकर आज्ञा मोराडू पुछारे तांकर घर सखा जे कि मोर गुरु मोर काका से अलेख धर्म नहीं तमके मान्य गले भी मोर नुआ मान्यते हबा से मते सिखै छै सखा आर गुरु अटई शंकर मोराडू गुछारे ग्राम तांकर आज्ञा दंड ज्ञानी चांडाल नाम मोर आर दंड ज्ञानी चांडाल नाम मोर मोराडू गुछारे जन्म मोर सुन सुन सुजन मोर थाना तोर भाजिला सोनपुर ए सुजनर आर शंकर गुरु मोहर सुख परीक्षित जब कथबार्ता होचन तो सुख देव परीक्षित राजा के कहचन
যে কেন ঠানো চরিত্র কহুছন আজ্ঞা পত্রেছন যে সত্য ত্রেতয়া দ্বাপর কলি যুগে কা দিনে আর কা মাসে জন্ম হইছে সখা সুন্দর প্রশ্নটে করিছন সে প্রশ্ন শুনি করি আমকু পছে লোক ধন্যবাদ নে দো তাঙ্কর প্রশ্নকে অশেষ অশেষ ধন্যবাদ এটা প্রশ্ন করেন তাহাকে ধন্যবাদ সখা তো সত্য যুগ কেবে জন্ম খেলা সুর করি থাপিম বাবুরে সত্য যুগ বৈশাখ মাস অক্ষয় তৃতীয়ার দিন অক্ষয় তৃতীয়া দিন সত্য যুগ জন্ম হয়েছে সখা আরে রবিবার শুক্ল পক্ষ আসুন সূর্যজন সখা আর থরে কহি দউছে বাবুরে বৈশাখ যে শুক্ল পক্ষ অক্ষয় তৃতীয়ার দিন আর রবিবার পড়িথিলা আসুন সূর্যজন সখা বৈশাখ শুক্ল পক্ষ অক্ষয় তৃতীয়া রবিবার দিন পড়িছিলা এটা সত্য যুগর জন্ম সত্য বলে হেলে সত্য যুগর আয়স কেতে আজ্ঞা 17 লক্ষ 28,000 যে জান আর সত্য যুগ আয়স আর শুন সূর্যজন সখা তো সত্য যুগর আয়স 17 লক্ষ 28,000 এটা সত্য যুগর আয়স মহাপ্রভুঙ্কর বলো সখা তারপরে আসিগলা ত্রেতয়া যুগর জন্ম ত্রেতয়া যুগ কেবে জন্ম হইতিলা আজ্ঞা কার্তিক যে শুক্ল পক্ষ আর নবমীর দিন আজ্ঞা কার্তিক যে শুক্ল পক্ষ আর নবমীর দিন সখা হেলে কাঁ বার পড়িছিলা বাবুরে সোমবার পড়িছিলা আগে সূর্যজন চিঠি হচ্ছে চিঠি পড়ি জানছো কি नहीं पढ़ी जाने रे बा পড় তো ঠিক नहीं मैं पढ़ी नहीं जाने कम पढ़ा বাবু পড় তো ঠিক पढ़ियो पढ़ियो कह दो जेल के से पर होने पर हाथ की चिन्ह भी नहीं होइली পড়ো না ইয়া पढ़ो पढ़ो कह दो कह दो नहीं कह दो আয়া जम सबके मारते जम के नहीं मारे के मार खिला তো জনে মরি গলে সে সঞ্জীবনীপুর কে জম নেই পারি
কিন্তু যম মরিଥିଲା কেবে জমকে কে মারিଥିଲା জমকে কে মারি কে মারিଥିଲା সখা টিকে আগে এটা টিকে সরি যাও আপন করেন সখা তো ত্রেতয়া যুগর আয়স কার্তিক মাস শুক্ল পক্ষ নবমী তিথি সোমবার দিন রাম মহাপু জন্ম হয়েছিলে রামচন্দ্র জন্ম হইল রামচন্দ্র তো চৈত্র মাস নবমী তিথিরে জন্ম হইছে কিন্তু ত্রেতয়া যুগর তার জন্মটা এটা কহিল হেলে ত্রেতয়া যুগর আয়স কেতে সখা ত্রেতয়া যুগর আয়স আজ্ঞা 12 লক্ষ 96 আয়স তাহার আর ত্রেতয়া যুগর আয়স আর শুন সুজ্ঞানর ত্রেতয়া যুগর আয়স 12 লক্ষ 96 হাজার ত্রেতয়া যুগর আয়স তারপরে দ্বাপর যুগ বলে আসলা দ্বাপর যুগ কেবে জন্ম হইতিলা সখা আরে ভাদ্রব যে কৃষ্ণ পক্ষ আর ভাদ্রব যে কৃষ্ণ পক্ষ আর ত্রয়োদশী দিন ত্রয়োদশী দিন ভাদ্রব যে কৃষ্ণ পক্ষ ত্রয়োদশী দিন ত্রয়োদশী দিন সখা হেলে কাঁ দিন পড়িছিলা আরে গুরুবার পড়িছিলা গুরুবার পড়িছিলা আগে সূর্য জন সূর্য জন সখা তো দ্বাপর যুগ কেবে জন্ম হইতিলা ভাদ্রব মাসরে কৃষ্ণ পক্ষরে ত্রয়োদশী দিনে তো বৃহস্পতিবার গুরুবার পড়িଥିଲା সেদিনে জন্ম হইতিলা হেলে দ্বাপর যুগর আয়স কেতে আজ্ঞা 8 লক্ষ 64 আর হাজার যে পুন হাজার পুন দ্বাপর যুগর আয়স দ্বাপর যুগর আয়স শুন সূর্য জন দেই মন সখা তারপরে কলি যুগর আয়স আসিগলা আর কলি যুগ কেবে জন্ম হইতিলা সখা আজ্ঞা মাঘ মাস শুক্ল পক্ষ আর পূর্ণিমার দিন পূর্ণিমা দিন সখা এরা চাপি দিতে পার কোনা চাল তো দুদিকে উঠামা চাল যে সখা সন্তানে সে কেনতা করব দুদিকে উঠাবারটা তুই কেন বাড়ে যাবো মুই বাটে নাই না জুড়ে বাট আছে তুই চাল ভঙা মুড়া বাটে আর মুই জিমি জড়া মুড়া বাটে চাল দিয়ে পড়া পেট পড়া মা চাল আর গোটে বিলা হ্যাঁ জায়গায় গোটে ঘাই পড়াবা চাল ঘাই থাকবো হ্যাঁ
ए पागल होय रे बाप तू ते कहां बैली मोर पछा पछा आवेली हंता खा देख तो खाई देलू से बाटे और मुई बाटे मोर पछा पछा चल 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 का लू अरे बेटा तू मोर पछे पछे आप इटा कना बो अरे पेट पेट है पेट है बदूती तो मोरी गोले भलिया लागू छे उड़ से उड़ देख तो बुआ दूती को तू उड़ रे आगो उड़ता है मुई कान में दूती लगी रे बेटा आगो दूती का बोलते कान में दूती मोरी गोले गाबो दूती को आ नहीं नो नाड़ी टिके तक तो नाड़ी टिके तक ओ नाड़ी केंडा तते जोना नहीं नाड़ी गए ए बुआ को बुआ गुड़ के दे माझी में कोई पड़े जीवो रे आ तो ठीक पार उठा तो देखजू मैं चमके बकाने माझी में तो आगे देख सकते हां धर यार धर सजनी उठो बाबू आसले न हां बाबू सजनी आले उठो तू मते सजनी न बोलबार तो बुआ तू जनता को छे का बोले में कहो गुटे गुटे कर बोलते कहो गुटे गुटे कहो होय कि दूती सजनी और बाबू आसले न तुम्हें उठो परे होय कि दुती सजनी बाबू आले ना उठो थरे अति तो पहुंच गो बुआ तू जनता को में तकन कहे में गुड़े पट रोटी खींची देला मां पोटे ओधे गुड़े पट खींची देला केंदा धर उठा मा धर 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 तू धर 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 बने पर दूती तो बाकड़ी है गोले रे बड़ा अरे जनता बोले संता है देख तो ठीक छट कर ओए हेला जे कोने कर दे छे ले पे हेला जे इछन मोर दूती भलिया दूती आगो की जाने बुआ कागरत की छुआइरा जे कार गइरा ए जाने बुआ ना गो बाबू चिनी नहीं पर से मा चिनी नि पारा बोलछु केते लाई गिरी छियाइछु ए बुआ केते बेलू नहीं बोलबो एको बेलु आला नो ना गो एको बिले आलो न ए बनी रे मा तोर माई यार ओए बू जनता का से छाट हट के न हो ना गो पेट के काला टामड़ी छु मा गो पेट के टामलाई मरी जुची बोल लासे गो मा दूती गो है गो बाबू हां तमर माई की नहीं जीतनी हां मा गो एरा माई को टेकी माजी को टेकी काना को माई को माझे ने से मोर माई तो मोर माई तो खाली जेकर तो ना छना धरी दे छे गो बाबू मु तुमके कहि थिली कि का बुझी इटा का गाँव तुम्हें जहार घर के जो सकाल पाले मन ना धर दबो चाहट के हेले देले मन ना धर चाहट के देबे मा पर चाह दै छे का गो चाह पर दउ छे मोर कथा तुमके भइलिम बोलिया लागु जे तोर कथा मते नी कहना बिस खाला तक लागु छे म काहे कोनी मा आई राती बीती बुझाय कम मारा जानी छे का गो कुश्ती सीखी छे तोर मासी किसे मासी बोलबा का मासी रे मासी का नाई बोला मा को है जे जिम पिउ छे का से डेली खाना जिम पिउ छे गो दिन पूत भाई हाय चिंता नहीं होय नी का गो हां दिन पूत बा जत्ते बेला करी गो तोर मोर से मौसी होय गो। मा गो आर गुटे जगह भी बाकी नहीं रखला तुमर मुई जनता कर छाट हमी बोला मते बाकड़ी ह डकल लागु छे दूती गो होय गो जे मोर माई का बोले मते कह का बोली जानछो हां दूती बोले तुमर वचन है गहली अनेक प्रकार है ताकू कहिली हाय गो का बोले से बोइले कृष्ण अम्ब भन जा तुम का बोलो मु बोइली वसुदेव तनया कोई होइली एबे तमर बुद्धि बाट कर नंद चट मोहन गमहन मुई तो जाऊ मोर सदन गमहन
মাই পরে অগাধরর ঘরটে বি বনিছি কারা অগাধরটা ও ধারটা 6 বখরা के পরে তার 13টা তালা वाह वो क्या 3টা চাবি ধরি করে ଯିବୁ যে পরে খুলবু হেটা করে কেন সম্ভব বেশি কাগো वाह गो तातार पर जाने মা কে জানে মা মতে হেনতা বলা যদি আবে বলে তার দম আছে বলে তার জিগর আছে বলে কই দেবু যে খুলবা বলছি तू पिटी ने और मार নি পিটি হেবু কা যাহা তো এটা আর থরে জিমা টেপলর মরে হিজিমা हां हवा जी ভল হেমি বলছু কা বাবু গো মুই গলা গলা বলে মুড়িয়াটি মারছি রগ মা ঘর নি কোন মুড়িয়া মারুছ হেন্তা কথা কে কহি পারবা नहीं हो ले हो ले हो ই 6 বখরা के 13টা তালা के 3টা চাবি রে তুমি পাগলেন টাগো হেটা পরে তোমার মাই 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 কি মাই রে माई ने रे माई মাই হে পর বনেছে বা ই গারসা পরে জিতলা ইটা বুহি बोल लगे छ বার বল লগইছ बोल लगे छ তো মোর মাই কহিছন 6 বখরা আমার ঘর হইছি ওয়ে গো 6 বখরা के 13টা তালা পকেছু 3টা চাবি ফেন্ডে গো জীব সে পিলা 3টা চাবি আন तीन ना चाबी মতে হেটা বিড়ালা চাবিটা পাওয়ার মুশকিল হলা एड्रेस कर माने मन होसी ये ঠিক আছে কর দুতি তোমার আর মোর ভাব যুগে যুগে তুমি যুগা যুগর কথা ছাড়ি দে বা সকাল পাইলে তুই মতে ছাড়ি করে গলে যে মা মুই আনি জানো জেন মাড়ো মতে হেনা আমি কেন পাটনা গড়ে ফের রহলে জি বলাঙ্গে রহলে টিকি দেখাই হেবা के पड़वा मती के नहीं बीमा बुई मेडिकल रे इले पसुडा रन देखे है वो हे जानबा ए बारे एक सुन दबा ना गो बाबू नीले मेडिकल के टिकी जीवा मेरी खाल के नहीं जीव रे केल कसे मेरी काल के जीव मेरी खाल के नहीं হেনতা হেলে জীব গো বাবু মুই যাউছ না পিলা গলা গলা বলে মুড়িয়াটে মারিছে গো ঠিক আছে গোমর্ধন এ টিকে ধর তরি মোটা কেন মারি হেবা কাহরা কেন তা হেবা নি ए माटी के सुई दे हेला जी হ্যাঁ ভলে থাকো কথা কইছু কাগো মিতবো आगो बोल आगो धर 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 না বেটা আন দিল কাগো ए মুই তো তোমার মনের কথা জানছি নি কহ কাগো পিটিলা পিরে মরে দিলে দেবে আর খাই জিবি না ते आने जानो তুই আর গুটে এন্দালে দেব বলে জিবি नहीं गो मां काल के सकाल के पेरी वाला आले মুই মরে গলা তুই এলে খাইবরে কাটছ नहीं मुका ले खोजे को मैं आज এ দুতি কা মুখ শুনি নাতি পানি দণ্ডে মাত্র হরি রহিলে তুনি আজি নিশে রাধাপুরকে জিমি